यो भाई बहन सब, आज के मैं नए दिन में सबके स्वागत करते यीशु के नाम से। जय मसीह। प्यारे यीशु के नाम से धन्यवाद देते हैं कि आज एक सुंदर मौसम और सुंदर जीवन के लिए मैं धन्यवाद देते हैं यीशु मसीह के। विशेष के मैं बोले के चाहेल कि आज के दिन में पिता परमेश्वर हमने के कितना प्यार कर ले और कितना नए जीवन के हमने के देखे के लिए मिल ले, तर वही खातिर हमने धन्यवाद दे के लिए जरूरी है यीशु मसीह के। आज बहुत ही संसार में देखते हैं आप, बहुत से पीड़ा आते हैं, बहुत से दुख आते हैं, लेकिन उनके बीच से भी हमने आज बचाई कर रहा है यीशु मसीह और बहुत ही लोगों के रहम कर रहे यीशु मसीह। इसीलिए प्रभु को हमने धन्यवाद देते हैं। और आज के दिन कितना है तारीख? 29 जनवरी। जनवरी 29 तारीख। आज इस जनवरी 29 तारीख में पिता परमेश्वर हमने के की चाहते हैं, आज के की बोलते हैं? जब पिता परमेश्वर आज के दिन जो मिलते हैं, वो दिन के हमने कैसे अपनाए के लगी ना, वही लिए पिता परमेश्वर बोलते हैं, आज के दिन में जो हमरा भाग पाइसी, इस भाग के वचन के मुई थोड़ा फॉलो करते ले मुई पिता परमेश्वर के वचन के तोहनी के बीच में लगते जन कि पिता परमेश्वर आज हमने के की करे दे है कि आज के दिन हमने के कैसे जीवन के बिताए का है। तो वही बात के वचन में का कहेला, वो के मैं फॉलो करे के लिए तोहनी के बीच में खड़ा होही। मैं छोटी सी विनती करबो जाते कि वो वचन के तोहनी के सामने रखे के चाहे और तोहनी के बीच में वो परमेश्वर के खबर तक डाले के चाहे। तो के नहीं बोले कि पहले हमें छोटी सी विनती करबो जाते वो वचन के तोहनी के माझे मैं देख सकिल। तो प्रार्थना करबो। धन्यवाद देते हैं पिता परमेश्वर, आशीष करना। आज के मौसम, आज के जीवन के तेरे हाथ में समर्पित करते हैं। आपका दृष्टि में जितनी भी गुनाह और पाप है, हमें क्षमा करना प्रभु यीशु और तेरी कलाम से हमें हरा भरा रख। आज जो तू हमें नए जीवन दे के रखे है प्रभु, विभिन्न समस्या से, बैरी आत्मा से बचा के रखे है प्रभु यीशु, मैं तेरे हाथ में समर्पित करते हैं। आज जितनी भी हम इस संसार में जितनी भी मानव जाति है प्रभु, सबको तू दृष्टि किया है, सबको तू बचाए है प्रभु। हर एक मेडिकल में, हर एक गाँव में बचा है प्रभु, इसलिए मैं तुझे धन्यवाद देते हैं। पिता परमेश्वर, तू हमें तेरे वचन के लिए सीखने के हम जा रहे हैं, बताने के जा रहे हैं प्रभु, तो हमें आशीष करना। ये प्रार्थना मेरे पवित्र यीशु के नाम से किया है, सुन और राज में ग्रहण कर प्रभु, आमेन। तो हमने वचन सीखे जब होई कि पिता परमेश्वर हमने क्या जी का कहेल, पिता परमेश्वर के वचन में हमने क्या जी का करे के दे और की करे के लगी। हमने के आज के सुबह घड़ी हमने जो नया जीवन एक पाही, ये नया जीवन के कैसे हमने चला के लगी, तो हमने थोड़ा वचन से हमने फॉलो करके देखो कि वचन का कहेल। ठीक है, वचन देखो। वचन देखो हमने का कहेल। इफिसिया, कोलोसिया, सॉरी, 3 आधा 17। कोलोसिया 3 आधा 17। আৰু বাক্যত বা কাৰ্য যি যি কৰা। बाइको या काई जो जी जी कोरा। आज हमने मन की करबोय, आज के दिन में की करबोय ना, उकर की काम है और उका हमनी के कैसन इस्तेमाल होके रह के लगे। आज के दिन में हमने की करे के जाते है, हमनी के आयो अबामान कि हमनी के भाई बहन बन आज की करबेन, उ सुबह घड़ी की करी, मने आज के जीवन के कैसे चलाए। वो वचन कहते हैं कि तू जी जी काम भी करबे तो या जी। সকলোকে প্ৰভু যীশুৰ নামত কৰা। सारे काम हमने प्रभु के नाम से करे के लगी। धर हमने कोनो একটা काम करे के जाही तो प्रभु के धन्यवाद दे के लगी जे प्रभु, मैं काम के करे के जाते है कि काम अच्छा हो। हाँ। আৰু তেওঁৰ দ্বাৰাই পিতৃ ঈশ্বৰৰ ধন্যবাদ কৰা। আর এই কামটা যেটা করবো, এই কামটা हमने के प्रभु ভাল पाए के लगे और ये काम नहीं हमने प्रभु के धन्यवाद दे पाबे जे प्रभु हमने के अच्छा चला ले। तो ये बात के परमेश्वर आज हमने के जीवन में डालते हैं कि तोहनी जी काम करबा तो मोर नाम से करबा। आज हमने जी काम भी करेल तो हमने अपने ज्ञान से करते खुजिल और अपने ज्ञान से करले से की होल, हमने के काम सफल नहीं होल। हमने अपने इच्छा के नहीं, अपनी इच्छा के प्राण हमने चलाए। जी कोनो काम खले भी हमने करी, हमने देखते पाइल हमने के गाड़ी में एक्सीडेंट देखे के पाइल ना, कितना एक्सीडेंट हो जाए, कहीं कि उके इच्छा पर जाता शैतानी के गाट कर ले, शैतानी के गिरा कोशिश कर रहे। इस इसके टाइम ही के मोर प्रिय भाई बहन सब, जे भी काम जाबे तो स्कूल में जाबे या नौकरी में जाबे या बिजनेस में जाबे तो ये अपना जीवन के समर्पित करबे पिता परमेश्वर में। जो पिता परमेश्वर में समर्पित कर, पिता बोलते हैं कि मोर पिता तो के अनुग्रह करी, आशीष करी। हमने देखे के पायल, हमने सब बुझे के पायल कि पिता परमेश्वर कितना अनुग्रह और आशीष देल। नीति वचन में लिखल है कि 3 अध्याय 7 पद में बताए है कि तो अपने ज्ञान के इस्तेमाल नहीं करबे। हमने ज्ञान के इस्तेमाल करी, काको नहीं बोल के कोनो काम करे खोजे, लेकिन पिता परमेश्वर उस टाइम में हमने के की बोले, आज के दिन में की बताया है। नीति वचन में हमने देखे से मिले। कि हमने के ज्ञान जेटा दे है, हमने के ज्ञान के इस्तेमाल करे के लगे। अजी वचन कितना अच्छा से बता कि जो काम भी करबे तो पिता परमेश्वर के नाम से करबे। नौकरी जाना है, स्कूल जाना है, जे कोनो, तो हमने निजर ज्ञान के सचल के हमने से बढ़ के किया है। নিজকে নিজে জ্ঞানী বুলি নামানিবা। हाँ, वचन यहाँ बताता है कि तू निजे के निजे ज्ञान बोली बड़ी बोली नहीं समझी भी कखनो भी, यानी कि खुदावन परमेश्वर के कलाम बताता है भाई। যিহোৱালৈ ভয় ৰাখা। पिता प्रभु यीशु ले भय कर के लगे हमने के। আৰু বেয়াৰ পৰা আঁতৰ হোৱা। और हमने के जे जे के लिए बेया काम है के हुआ से हमने साइड होके लगी। সেয়ে তোমাৰ শৰীৰৰ স্বাস্থ্য। ऐसा यदि हमने पिता परमेश्वर के हमेशा धन्यवाद दे के चलबे तो हमने के शरीर में कोई भी रोग नहीं आई, कोई भी हमने के समस्या नहीं आई, हमने के शरीरों में हमेशा आनंद और आनंद भरल रही। इसीलिए वचन बताता है कि निजर ज्ञान से ज्ञान नहीं हवे। यो भाई बहन सब मैं बोले चाहे कि आज हमने देखे के पाइल और सड़कों में और घरों में बहुत समस्या, काहे समस्या? हमने की सुबह घड़ी उठ के विनती करे के समय में हमने काम काज के सोच में ले चले आयल, बिजनेस के सोच में चले आयल, लेकिन पिता परमेश्वर के हर पहले राज्य हमने देबो कि पहले स्थान जो देबो हमने नहीं बुझी पाइल। यही खातिर हमने के जीवन में समस्या आते हैं, समस्या आते हैं। यो भाई बहन सब मैं तो हमने के विनती करेल कि जी काम भी करबा तो पिता परमेश्वर के आगे रख के करबा, अपने जीवन में अपने ज्ञानों में नहीं चलबा, यानी कि समस्या बहुत आते हैं, शैतानी चारों तरफ से हमने के घेर के और माने बंदी में ले जाने के लिए तैयार हो जाए। और आज हमने देखे पायल कि बहुत जवानों बहुत बहन सब आज निजे ज्ञानी दे के जाते हैं। बहुत लोग तो बाहर में जाके बीमार हो जाए, बहुत लोग तो घर में ऐसे के पीड़ों में बहुत अभी भी हैं। तो कहे ऐसा होता है कि हमने पिता परमेश्वर के आज्ञा के उल्लंघन करके अपने काम करते हैं। जो काम करबा तो प्रभु यीशु मसीह के काम करो। आज के दिन में पिता परमेश्वर क्या कह के बताता है कि मोर पिता के नाम से करबा। तो आज हमने विनती भी नहीं करी के जान और यात्रा करते हैं, आज हमने विनती भी नहीं करी के जान कोनो एक काम के स्टार्ट करते हैं, तो हमने के जीवन में धोखा है। पिता परमेश्वर कहता है कि तो ये हर काम मोर नाम से कर दे बोल के, लेकिन धोखा है, हाँ? और हमने के जीवन में प्रेम होके के लगे, प्रियो भाई बहन सब प्रेम होके लगी। वचन क्या कहे पीछे के वचन में बताता है कि 4 अध्याय 1 पद से पढ़ हमने पाए कि हमने के जीवन में प्रेम होके लगा और वो प्रेम एक दूसरे के भी देख पाए के लगे। आज वो प्रेम हमने के डाले खुश से यीशु मसीह कि वो जीवन हमने के लेके इच्छा है कि नहीं है। पिता परमेश्वर के वचन ने कहल कि वो प्रेम के जीवन तो उठने है कि नहीं है। अगर प्रेम है तो सबके प्रेम भी करे पड़बे। हाँ, वचन पढ़ गए 1 अध्याय से 4 अध्याय 1 पद से। খ্ৰীষ্টৰ শৰীৰৰ একতা। খ্ৰীষ্টৰ शरीर एकता, ख्रीष्टर शरीर एकता मतलब हमनी के जीवन एक है, हमनी के शरीर एक है, तो हमनी के एक होके लगी। ओकर 4टा गोड़ नहीं खे, ओकर 2टा हाथ नहीं खे, ओकर 3टा नहीं खे, जो से तू मिले के नहीं जाबे। ओके भी 2 पाव है, ओके भी 2 हाथ है, ओके प्रेम करे के लगी। ईश्वर शरीर एकता। এতেকে প্ৰভুত বন্দীয়া যি মই তোমালোকক এই মিনতি কৰোঁ। यीशु मसीह हमनी के विनती करके बुझाता है जे मैं शरीर, हाँ। যে তোমালোকে সকলো নম্ৰতা আৰু नम्रता, মৃদুতাৰে আৰু চিৰসহযোগিতাৰে প্ৰেমত পৰস্পৰে সহন কৰি যি আমন্ত্ৰণেৰে আমন্ত্ৰিত হলা। यहाँ बोलते हैं यीशु मसीह बोले क्या है कि तो के चुन ले लिया, तो शरीर के में वास करते है और तो के नम्र होके लगी और तो के प्यार होके लगे और एक दूसरे के तो के अच्छा डिसीजन लेके लगे, अच्छा हुआ के बोली वचन सिखा के लगे बोलता है। तो हमने के कितना नगर दायित्व दे यीशु मसीह प्रेम के विषय में। हाँ, তাৰ যোগ্য আচৰণ কৰা। तार যোগ্য आचरण करा। आज प्रभु इस जगत में आए रहे, काको गला पकड़े के नहीं है, काको जाति वृद्धि करे के नहीं है, वो प्रेम करे का है। आज हमने कोई संतान हुई तो हमने भी एक दूसरे का प्रेम करे के लगी। प्रियो भाई बहन सब ये वचन के ऊपर में तोहनी ध्यान देबा और वचन के जी कहे वही अनुसार में चलबा तो यीशु मसीह तोहनी के बहुत आशीष करी। आज तोहनी बहुत अच्छा से सुन हा और बहुत अच्छा से बुझा बोल के मैं बहुत धन्यवाद देते। आज के शुभकामना है तोहनी के खातिर कि तोहनी आज के दिन में पिता परमेश्वर के वचन के सुनबा बोले मैं आशा करते हैं। और ये वचन हमने पिता परमेश्वर के वचन हमने के जे भाई पढ़ले वो भाई के भी पिता परमेश्वर आशीष करी और इस वचन बहुत दूर तक जाए बोले के मैं आशा करते हैं, बहुत लोगों बुझ पावा बोले आशा करते हैं। तो बहन हमने आज सुबह घड़ी पिता परमेश्वर के हाथ में समर्पित करते हैं तो हमने के जीवन भी। तो हमने विशेष के आज प्रार्थना करबो कि हमें संसार में जितने भी हेरा हुआ व्यक्ति हैं, जितने भी आज भी अंधकार में बहुत ऐसे बुरे नशा पान में डूबिल है, हमने के किसान भाई बहन के लिए आज बिमोल में गुटखा में मत पानी में हमने के आयो हवा गेला जे गेला है, वो सब भी बहुत बुरी बुरी चीज़ में फंसा हुआ है, हमने के बहुत समाज डूबा हुआ है। हमने उसी खातिर एक बार प्रार्थना करबो जाते कि इस द्वितीय आगमन के ओकर आगे उ सब जन पिता परमेश्वर में घुर आवेन। ओकर खातिर हमने विनती करबे और जितने भी संसार में हमने के बंधु भाषा हमने के प्रेम भाई लाकर जन हमने विनती करबे आज के दिन, जाते पिता परमेश्वर सबके भी आशीष करे। हमने के कर्तव्य है कि मोर प्रिय भाई बहन सब हमने के प्रेम करे के है, तो हमने सब मिलके विनती करबे कि इस देश के लिए भी विनती करबे कि हमने के जे देश चलाते हैं, हमने के रखवाला करते हैं, वो मन के भी हमने समर्पित करबे जाते कि ये देश के अच्छा से चलाए, हमने के देखभाल करी और हर एक लोगों के प्यार मिले। एक खातिर हमने एक बार यीशु मसीह के नाम से दुआ करबे। प्रेज़ the Lord, hallelujah. धन्यवाद देते हैं प्रभु यीशु। इस संसार को तुम्हें डिस्ट्रिक्ट करना है पिता परमेश्वर, इस संसार को तू बनाया है पिता परमेश्वर, इस सारे मानव जाति को तू बनाया है पिता परमेश्वर। अलग अलग से हम खड़े हैं पिता परमेश्वर, लेकिन तू प्रेम करते हैं पिता परमेश्वर, तू आशीष करना। आज के दिन में सारे भाई बहन को मैं तेरे हाथ में समर्पित करते हैं। हर एक दुष्ट आत्मा से बचा कर रखना, लड़ाई करने वाला शैतान को दूर कर देना, हिंसा क्रोध करने वाला शैतान को दूर कर देना, हर एक बेविचारी आत्मा को दूर कर देना प्रभु। हर एक ही यात्राओं में जा रहे हैं प्रभु, उसको ब्लेसिंग करना प्रभु यीशु। आज के दिन में कोई मेडिकल में तड़प है पिता परमेश्वर, उसको भी आशीष करना। कोई भी नौकरी के लिए ढूंढ रहे प्रभु, भी अपने जीवन के तरस है रे प्रभु, उसको भी तू आशीष करना प्रभु यीशु। और हर एक ही कामों में तू आशीष कर प्रभु यीशु। आज मैं तेरे हाथ में सौंपित करते हैं पिता। आज के जो दिन है मिला है हमें पिता परमेश्वर, सुबह घड़ी से लेकर शाम तक तू संभल कर रखना और आने वाला दिन तक संभल कर रखना। इस वचन के ऊपर तू आशीष करना प्रभु। सारी प्रार्थना मैं तेरे हाथ में रखी है, मेरी उद्धार करता यीशु के नाम से मेरे प्रिय।